हा? ज्ञानदान व्यो। इकडे तो पचा फोन हेटे मेल भेना गाड्या। आणि आबो ज्ञानदान चालू छ। 23 तारीख, 23 तारीख। हमार अखिल भारतीय बंजारा कवी गुरुवर्य ज्योतिरामजी बापू येरो कार्यक्रम यावं। हम तो न बोली जाय, भले सीखी जाय तो हम उन्हें सिखावा। आई हमने कही जाय, मग कोणी केलं तो कोणा को, डॉक्टर महाराज बोलते रे, मग कोणी बोलू, पकड़ा तुम्हारा आगे। ठीक है। हम बेटे को माता पिता, भाई बहन, से नमस्कार करतो हो। कार्यक्रम सुरुवात करतो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की जय। भगवान की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। प्रेमदास महाराज की जय। ज्योतिराम महाराज की जय। घडी घडी करू तारी याद, सेवालाल नैया पार लगा दे। घडी घडी करू तारी याद, सेवालाल नैया पार लगा दे। घडी घडी करू तारी याद, सेवालाल नैया पार लगा दे। संसार जंजाळ, चौकडे विंगळ, सुखाची विश्रांती नाही, रात्रंदिवस तळमळ। ते संसारेर माई बापूजी भजन केन चले गो, जिम देखू तिम दुःख निराळा, कत भरमेलोची सुख। सुख पाहता जवा पाडे, दुःख पाहता पर्वता एवढे, असो चारी वडी प्रिय संसारेर माई सुख तर सुखेरो पतो छेनी करतानी भगवान, तू प्रेमे रूपीरो पाना पराद, पाना। पराद। घडी करू तारी याद। करू तारी याद। आंग आवे मायारो सागर। बाबा। मारी नाव डगर मगर। बाबा। मार झोकवण पर। राम राम कर तारी याद। बाबा। मारी आरती न करल पास। बाबा। मोह बंधनेर पासा तुझा। नैया पार लगाय सारू संसार रूपी आणि नामरूपी झाड चलावाळो गावाळी सद्गुरु जावत, सद्गुरु। सद्गुरु जावत। जगे माई दिया तो काई दिया। बाबा, वरकन ओन मोला दो। ए बाबा। ये जगे माई दिया तो काई दिया। वरकन ओन मोला दो। ये जगे माई दिया तो काई दिया। वरकन ओन मोला दो। ये जगे माई दिया तो काई दिया। वरकन ओन मोला दो। वरकन ओन मोला दो। ये माया बाजारेर माई आपण आयता। ये ना, ये बाजारेर माई हाट करलो भियावली बाई। सत्व गुण सद्बुद्धि गोळा कर लीधो रे। वरकन ओन मोला दो। जगे माई सेतिया तो काई रे। मरजार बादर माई औषध देव काई उपयोग आवे? करतानी या जन्माशी आवे, हरी भक्ती करावे, तुका म्हणे मरा पण कीर्ती दोराय। मरण मारणा पण क्या? करतानी जगेर माई जर शेती आचो कुण विय, ओन मोल लेता आपल्याला। अरे हातेर माई जीवा। आहा। बोल काई जगत गावा। वा भाई वा। आत्मा जाने दी को जगत। ओन काय दिशा लगावा, ओन काय जग बतावो। करतानी आत्मज्ञान ज्योत जगा दो। आत्मज्ञान, आत्मज्ञान केन कदा आत्मज्ञान? जागृती, स्वप्नी, सुषुप्ती, जो असे माझे स्मरणी, तोची जाणिजे आत्मज्ञानी। ए बाई, ओ। तीन अवस्थार माई जो भगवाने नाम कीर्तन करतानी, ओन आत्मज्ञान केणो। करतानी, हमारो सहकारी भास्कर महाराज, ओनेर सामती आणि ओनेर पत्नी पंत फुलाबाई भास्कर राठोड, ओनेर सामती 51 51 रुपया सप्रेम भेट आव। जगे माई सेतिया तो काई रे। जगेर माई देव। देवेपेक्षा जगेर माई कोई आचो छेनी, कारण बापूजीरो भजन। भावेती मारे हरीन लत कुण मोल, ओन लत कुण मोल मोल। भाव भक्तीती कुण मोल लत करताय। जगे माई सेती आचो। आवरण रोग, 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 ई तो जीवन माई दुख। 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 मत जायस भिया मनेर लार, पडिया फेर रोग, रोग, आवरण रोग, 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 आणि तो जीवेर बळिया दुःख। मत जायस भिया मनेर लार, 84र पडिय फेर। मन भटकावत है, मन भटकावत है, 84 में भटकावत है। मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला। वा। मन घ्यावा हाती पूजावा गणपती, देव आपणे कंठ तुझा तुझपाशी परी जागा चुकलासी। मनेन आवरण लेंच्या करता येणार। हाई भजन सापत आहे विठ्ठल फुला राठोड, ये हमारे काका साहब के द्वारा में सप्रेम भेटाव। धन्यवाद, धन्यवाद। ए संत, ए रोग, रोग, इंद्रियेर मत पुरावो लाड। आणि करो विरोधेर भांगो खोड। मनेन मन तो काही बी मागिय, डोळा काही बी देखिय, जीभ काही बी खायेन मागिय, कान काही बी सांभळेन मागिय, पण वर विरोध करी जाय। इंद्रिय काही मागिय, वर विरोध करी जाय, वर खोड भांगी जाय। जना तुकाराम महाराजेर मन तो एगो बस केळा पर, केळा पर। छिटेवाली केळे, छिटेवाली केळे, हाटेर माई पुकारे, जना ओर मन चलेगो छिटेवाली केळे, कसे होतं देखो। मनच चलेगो, अरे तू जायची काय लागे बरं? एक कीड जण लेंदो, असो खादो, असो खादो, केळा खादो, थोडका खायला लागो। थोडका खायला लागो, तर भराभर जायनी आंगळीती कोसे लागो। आंगळीती कोसे लागो आणि उलटी आवली, हेट पडगोन पचके लागो, खोड ये लागो। खोड ये। तुकाराम महाराजान दळ्या जाव, दळ्या, दळ्या जाव, दळ्या पड गयो। आसो खादो, आसो खादो, उलटी आवली, हेट पडगो जना, ओन केला, खो मन, खो मन। हानू मने खोड भांगी चाय, जना ई मन जागे पाय, जागे पर। आयो। आयो गो। एके राजा, राजा जको छळी समान बतो छळी। आणि खूप छळी लाडकी होती। आणि खूप चरावा, खूप चरावा पाया, ओन छळी सांग आता दाळे मुंडो भात, मरच्या मुंडो भात, हानू करत। जना हा राजा केला गो, अरे केला गो, तू छळी चरायला असती केला गो, भूकच लिया केला गो, छळी घरात आणि खावत केला गो, घरात आणि खावत। कोणी केला गो, राजा घणो चरायला असती केला गो, घणो चरायला असती, पण छळी केला घरात खावत। राजा स्वतः मालक यो, सारी दाडो चरायो, तुरीर पटाम चरायो, हुळेम चरायो, सांज जातानी दाळे ओरडी में तू दादा मुगल खान, अरे बापरे, चला। दाडो आसले ताणी झाक पाडे ताणी चरायला लाय तुक लागो, आणि तरी छळी आई कला एरो पेट धापो कोणती, जरा मार तुक डबल मारा तरी वेळ मर गया, मुगल आरमो, मुगल लागो, सवार में छळी चरायला तुक लागो। सवार में छळी चरायला तुक। ले गो, ये काकड भरो आणि पुरी पटार माई देखो, शेळी मुंडो लगाई, फट को आंगेती मुंडे बार मार। शेळी मुंडो लगाई, फट को मुंडे बार मार। रुएर झाडे कर लेगा, शेळी मुंडो हान मुंडो लगा, फट को बार। ती पर हातेर माई। मारन, मारन मुंडो सुधारन लिया, सुधारन। आणि घर लायो, शेळी तो लग गई, आणि धपाड लागला, हा धपाड लागला लागो। आपे काय करायला लागतो लागो। आणि लाव कला को दाळेर गोलटी कला, खावत काय ते कला। मार, मारनी कोई तरह निकला को शेळी। पण लाय गोलटी, पण ई जो लाव, तुम्हारे वालो हातेर माई की कोरा शेळी तेरी आगी दिती। दिती तेरी आगी ती। आणि एवढी ती कोरा हानू किलो महाराज, शेळी मुंडो होडो कर दी। हानू मळ्यार खोर भांडी जाय। रोको, रोको। चालो, चालो रे, चालो रे। पांडुरंग लिंबाजी पवार, यांनी 121 रुपये। धन्यवाद, धन्यवाद। कारण हजारो तीर्थेम आंगोळी करिया तो दिलेरो मेल धराय, मनेरो मेल धराय नी। मनेर मेल धराय सारू ज्ञान गंगार माई जाय, ज्ञान गंगा म्हणजे कुणस सद्गुरुरे विचारेर माई चाली जाय। ओरे आचरण माई चाली जाय, हाय ज्ञान गंगा छ, ये ज्ञान गंगा माई नाय तो देह सफल वेजाय। हरी पाठ कीर्ती मुखी गाये, पवित्र जो होय ते देह तासा। ये मुंडेती भगवानेर नाम चिंतन कीधे तो मुंडो पवित्र वच, सांभळे तो कान पवित्र वच, आणि ये डोळाती जर आसो दिटे तो डोळा पवित्र वच। आणि साधू संतरे समागमेर माई जर 1 तास जर 1 घंटा जर वे, एक योग तप करे प्रमाण वच। आणि साधू संतरे सवासेती पूर्ण शरीर पवित्र वच। करतानी ये हरी तेथे संत, संत तेथे हरी, ऐसे वेद बोलता ते चारी। ये संत, साधू संत ये जो देवेर जगत आणि देवेंद्र देखे ये ओर सामू